मोतीमाळे वंदन करन कार्यक्रम सुरुवात करू छु। वा। सेवा भाया। हा। तर कोटी वंदन। पण सेवा भाया कोटी वंदन का छ? का छ का? अरे भाईयो, हा। मोतीमाळे कोटी वंदन का? हा। हे सारी अख्खा भारतेर माई। वा। प्रत्येक भजन करी उठत तर सेवा भायान। हा, भजच। भजच। वा। पण सेवा भाया भजच का भजच? का? भीमा नायकेर चार चमचा। चार। भीमा नायकेर चार। हा। परंतु, हा, जेन सेवालाल कच, वा। सेवा भाया मोठो र। मोठो। सेवा भाया मोठो र। मोठो र। वा। आणि सेवा भाया क जको वात बाकीर तिन्ही भाई मान जाव। मान। वा, वा। बाकीर तिन्ही भाई मान। वो मर्यादो र। हा। रामावते वो मर्यादो र। र, र। हापा बुधू पुरा असे चार भाई। हा। पण सेवा भाया क जको वात बाकीर तिन्ही भाई मान जाव। मान जाव। वा। जीवन सोमला चव्हाण हमार नायके सामती सुद्धा। तर भाईयो, बापूर भजन छ, धावती वेगेर माई, समय बरोबर छेनी, तरी पण 50 रुपया सप्रेम भेट, भेटीबद्दल धन्यवाद। सेवा भाया जेता भर आशीर्वाद। जेन भाई कच भाई। हावनी। पण आपलो भाई रोज कत पटत। पटेनी, पटेनी। आपणे भाईर पटेनी। भाईर भाई केरे को तीर काही लोक। हा, केनी। भाईर भाई केनी। केनी। भाईर भिया केनी, भाईर भिया। भिया, भिया। भाईर भिया केनी। केनी। माटी कच माटी। माटी, माटी। मोटो माटी। हमार हमार मोटे माटी म्हणजे तो काई छन काई नको कच। हा। अन साडून भिया। साडून भिया। जांभळी वाळो भिया। भिया। पांढरा वाळो भिया। चिटगिरी वाळो भिया। भिया। साडून भिया। भिया। अन भाईन मोठो माटी। माटी। काही केर दसरा ताकड साथ हाट करती हिंडच। हा। अरे भाईयो, हा। मार केर मतलब, वा, वा। ऊ मर्यादो र रामावते। र, र, र। ऊ रामावते मर्यादो। मर्यादो र। वा। वतरा कसेन। हा। अमोल, हाव। जेतालाल सगाई। ए बोल, बोल, बोल। मोटो बाप कुता गो बच्चे रे भाई। सेवा बाबा रे, गोरा गोरी गोरी मारो अंदर जा रे। गोरा गोरी गोरी मारो अंदर जा रे। हुई। ए हा, हा। ए बोल, बोल, बोल। ए मोटो बापू कुता गो वसरे रे माई। सेवा माया रे, गोरा गोरी गोरी मारो अंदर जा रे। गोरा गोरी गोरी मारो अंदर जा रे। जेतालाल, तमेन मालम छ। जेता भाया, जेता भाया म्हणजे, हा, भाईर बेटा। भाईर बेटा। विनोद। भाईर बेटा रे जेता भाया। हा रे। बधु नायकेरो। बधु नायकेर। बधु नायकेर। पण जेता भायान पूछो कोनी। हा। गाचो कोनी, सेवा भाया तुकाराम पवार छोरी तो सामकी रे, सामकी ती सगाई करिया। करिया। मर्यादो केरो छू, मर्यादो। मर्यादो। भाई भाईरो भावकीरो मर्यादो। हा। वो रामावते वो मर्यादो र। र, र, र। जेता भायान पूछो कोनी। हा। सामक्यारी पसंत छ? क छेनी। क छेनी। वाह। जेता भायार मागण्या सगाई करिया सामक्यारी। करिया। अन मुळेर माई जर देखे। दिटे। मुळेर माई सामक्यारी जेता भायान पसंतच कोनी र। कोनी र, कोनी र। ए बेटा, थांबो तसे। हम नट नट बोले देनी। हम नट नट वाटे प्लॅन कर रे छा। पाणी मा उपरती पाणी पडरो छ तरी वाटे प्लॅन कर रो छु, दाब दुब करतानी। बोले। बोलो। बोलो। बोलो नी। अब काई तम घडी घडी बळी वाळी छो काई? हा। नट करन तो बळी छो। बळी, बळी। एक तो इंदूर काई कडा फोरो छ कर, हा। कती जाव आतच कोनी, कती जाव या देशेर माई। देशेर। आपणी बाते खुर जाव बेटा। खुर। जय सेवालाल, जय सेवालाल। कसे काई ठीक ठाक, खेत खेतारी पीक पाणी ठीक छे काई? हा। आपणी बाते खुटगी। खुटगी। पण येंदुरी एक वाते खुटेली। हा। एक तो येंदुरी वाते केरी आटाई। आटाई। गदगद करस, डाया मासळी करस। थांबा, तमार साम चान्सच कोनी मळो मन। हा, हा। सारी रात चली गी। चली गी, चली गी। तमार साम चान्सच कोनी मळो। तर, हा, खरं। जेता भाया, हा। जेता भाया सगाई समक्याडी, समक्याडी ती करनाको। करनाको। सेवा भाया करनाको। हा। पण सेवा भायान जेता भाया को कोनी। को कोनी। का को कोनी? हा। मारो मोटो बाप कलागो। मारो मोटो बाप जेता भाया, जेन सारी समाज मानच। मार मोढा पेर जबानेर काई काळो लावू। हा। काई काळो लावू, वा। करतानी जेता भाया समक्याडी ती वाया करलीदो। समक्याडी ती वाया करलीदो। ओतरा कसेन, हा। कोनी को, आपण डोकरी डोकरा। हा। आपणे कन कना डाटा र काई, बायोडाटा र आपणो? कोनी रे। लारेर काळे, एक 10 वर्ष हेट, कुणसी बायोडाटा र, ये mobile, YouTube, net र, काई न र। न र। पण आपण सदा डोकरी डोकरा खाली विश्वासेप कचकण सगाई करलीदे। आणि विश्वासेर ऊपर कचकण छोरी छोरा नांदे। नांदे। विश्वासेप। हा। अब काळ छ काई? आछी। हमार घरे हमारी। हमार घरे सगाई, हमार घरे सगाई। ए बोल, बोल, बोल। छोरी छोरा देखा फेसबुक माई। सेवा भाया रे, दोना गोडी गोडी मारो अंदर जा रे। दोना गोडी गोडी मारो अंदर जा रे। सगाई, या बगरी सगाई। ए, बोल, बोल, बोल। छोरा देखा फेसबुक माई। सेवा भाया रे, दोना गोडी गोडी मारो अंदर जा रे। दोना गोडी गोडी मारो अंदर जा रे। हमार घरे माई। हा। अब हमार घरे माई आप मर्यादो छे। छे, छे। केरी माघार्या सगाई वेरीच काई? वेरीच काई? छे हिम्मत केरी करे? सगाई करेरी गरज छे की? छेनी, छेनी। सगाई करेरी गरज छे। छे। वो मोबाईलेम काई करच कच कृष्णा। हा। मोबाईलेम। काई को, काई कचर ना, वो Facebook, Facebook. Facebook. ये मोबाईलेम एक फेसबुक छ कच। फेसबुक केनी महाराज हो ना। काई कचो ना? Shaadi.com। काय? Shaadi.com। शादी डॉट। ड कोनी? .com। एकला कुचू काई को? क, क, Shaadi.com। आई नी मने। आव, क, क। होनच की। मला आयच नी रे। Shaadi.com। नहीं आता बोला ना तेरे को मैं। सांगाता ना तेरे को। येत नाही म्हणून। कधी पूछू करे यार, करे करे। कनी पछी एक म्हणा। सांगाता ना, एक छोरा होता ना, टिकटॉक बनातो तो। सांगाता ना तेरे। जो, पहले भाई, काय कर, काय पंचायत वाते, जात प्रोडी। खरी एक वेळा Shaadi.com के। शादी, मन हाय जी निर्भू। काय जात होती, काय बंद बी छे आपणे। हा। वो हानू रच के मोबाईल है। र, र। छोरा वो छोरीन देखलं। देखलं। छोरी वो छोरान देखलं। देखलं। हानू छोरा छोरान, छोरी जर छोरान लाईक देनाकी। देनाकी। छोरी वो छोरान जर लाईक देनाकी। देनाकी। एकेमेकेर लाईक जर देनाके। देनाके। वेगी सगाई। वेगी पसंदा पसंदी। पसंदा पसंदी वेगी? वेगी। अब तो ठीक छे। हा। इदी खुर्ची बेटो छे कोण? हा। ये वाया करिये कर मन वाटेली। जाय घर। ये करे। ये येंदून रे। हा। येंदून काय लागेनी? हा। अब येंदून भजन लागेनी, येंदून कीर्तन लागेनी, येंदून काय लागेनी, काय करचन, काय नको रे। हानू, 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 काय दाबी, दाबी। भगवान। एक दन मनी केरो, हा। जंगली रिमी प्याव ना महाराज केरो। म केरो, येर काय मला बाबा को, म महाराज तुझं को, जंगली रमी प्याव का लागो। वा। म को जंगली रमी। जंगल पकडी दे। जंगली रम रमन जंगल पकडी दे छपचार। हा। रमी रम रमन थ्री फायर पबजी रम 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 वेंडे वेगे। वेंडे। कई केर भेजा खराब वेगे, वेंडे when fur रे रोडे। हा। जरी जत्रा केरेच। केरे, केरे। जत्रा केरेच। हा। वत्रा ज्यादा करे। वा। मच कोनी। हा। सेवा भाया, रामराव बापू, हा, हमार धनु भिया, हमार गणेश भिया, सारी जिंदगी चलेगी। और कई कासे, कई महाराज लोग, कई महाराज लोग। वा, वा। एक बात तो मेरे कुम, ये समाजेर माई सांप्रदायिक टकन छ। हा। ये समाजेर माई महाराज लोग टकन छ। टकन। मनक्या आज भी पाप करेन चमकच। चमक, चमक। आज भी मनक्या पाप करेन चमकच। हा। ये साधु संत जर न र, हा। पण वात कशी वेरीच? हा। जतरा में पतरा, तीरथ में पानी। हा, हा, हा। बेजार करा थोडा तारी रे दुनिया का दीवाने रे। बेजार करा थोडा तारी रे दुनिया का दीवाने रे। दुनिया कसी दीवानी, हा। कसी दीवानी। हनु कसी करो? हा। भजन कुण बोल रो कोनी? हा। झील कुण कोनी कर रो? सेच। झील कचकोण प्रत्येक कडवा टव, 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 टव समजून ये बेटे लकुन। तू लार बळद छोड ना, अंग चले जो। हमें काय हटा कोनी। हम डांडा पिंडा ओकडन खांदे बेंचले अरे। खेळा जातो, अब काई करिया? मन हानु करे बोलते आणि बडा विलाज छे। हा। ना विलाज को क्या विलाज कला को? हा। अब काई विलाज छे वर। छे, छे। कारण दुनिया कसी दीवानी। दीवानी रे। वा, वा। जतरा में पतरा। बेसारी कर थोड़ा दारी रे। दुनिया कसी दीवानी रे। थोड़ा दारी रे। दुनिया कसी दीवानी रे। करतानी संतोष गोविंद राठोड, राहणार धारजणी तांडा, ये हमार भिया सामती 21 रुपया। वाह। निर्मलाबाई संतोष राठोड, वो भेने सामती, पर भाईयो, 20 रुपया आणि धार्जनिक, हा, उंदूर तिन्ही सामती, 10, 20, 20, 21, 21 रुपया सप्रेम भेट, भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भाया, जेता भायारो आशीर्वाद। मिट्टूबाई गोपा जाधव, वो भेने सामती सुद्धा 20 रुपया सप्रेम भेट, भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भाया, जेता भायारो आशीर्वाद। वा, वा। ई दुनिया कस कला को कबीर केरो छ। हा, वा। दुनिया, हा। कबीर केरो छ। हा। जत्रा में फतरा, हा। तीरथ में पानी। पानी। दुनिया ऐसी दीवानी, पैसे की धूळधानी। धूळधानी। वा, वा। खर वात कळेनी। कळेनी, कळेनी। खर वात कळेनी, खरो भजन कळेनी, कळेनी। खरो कदको ज्ञान कळेनी। वा, वा। आणि खोटेर लार जास्तीत जास्त। वा, वा। आगाऊ लार जास्तीत जास्त। हा। कारण कबीर केरो छ। हा। हा, बरे भाईयो, हा। जतरा में फतरा। करा थोडा राणी रे। दुनिया कसी दीवानी रे। करा थोडा राणी रे। दुनिया कसी दीवानी रे। राजहंसरो कुणसोरो, मन कना बोलोची, कना साबळोची तू? ला। ला बेटा, नाम कनी? नाम, मन नाम आता हर जायनी मन। राम चव्हाण, वो बापू भिया सामती सुद्धा 20 रुपया सेर भेटी बद्दल धन्यवाद। कारण भीतीर कळवारो भजन छे। अरे भाईयो, हा। तारे पोते के दुनिया कसी दीवानी रे। थोडा तारी रे। दुनिया कसी दीवानी रे। दुनिया कसी दीवानी रे। दुनिया कसी दीवानी रे। कबीर केरो छ कबीर, पहाड़ फोड़ के पत्थर मंगाया, उसकी बनाई मूर्ति, मूर्ति। उसके ऊपर पाँव धर के पूज पुचारे फतरा, वाह। असली की तो खबर नहीं है, पूजे भवानी 17। 17। वाह। खरो कळो कोनी कलागो। हा। खरो छ जको कळो कोनी, हा। आणि खरो कळाय सारू, हा। सेवा भाया आयो, रामराव बापू आयो। आयो। अरे भाईयो, अब हाल आपणे देखणी मा, एवढी प्रेमसिंग बापू कैक लोक समजारो, जतारो, हा। काई काई, मार केर मतलब, हा। एवढी ईश्वरसिंग बापू आयो, हा। आणि समाजेर माई आयो। आयो, आयो। आणि आता आणि तमेन हमेन समजाय। समजाय। खरो काई छ, हा। आणि खोटो काई छ, मान जाओ। हा। मान जाओ। वा, वा। केरी तेरी बातें मान जाओ। मनावा याडी चलेगी। चलेगी। याडी चलेगी। वा। मराठेर को याडी, बाप, हा। आणि संत, वा। हे तीन लोक हितेर वाते कच। कच, कच। हितेर वाते तीन लोक कच। हा। आणि हितेर वात म्हणजे मान जाणू। मान जाणू। चार वाते अकलेर जर केरो विये। हा। चार वाते जर अकलेरी केरो विये। हा। अकलेरी केरे जे मन चार वाते जरूर मान जाणू। हा। असली को बिठाओ, वा। नकली को उठाओ। उठाओ। असली जर विये, चार वाते अकलेरी केरो विये, वो जरूर सांभळो। आणि एखादी नकली जर करो विये, हा। दास दो धिगारो जर करो विये, बिगडारो विये, वर बसारो बतो एकदा पाणी मत घालो, काई पाप लागेनी। लागेल, लागेल। समजरो छेनी? काई पाप लागेनी। हा, बा। तू संत जतान कच। प्यारे भाईयो, संत जतान कच, कारण ओतराज कोनी। हा। हा। हो। संत कबीरजी केरो छ, कबीरजी भाषा छो। हा। कबीरेर भाषा छ। हा। संत तुकोबाराय को। वा। उभा एके वाटा उभा। एकेन पूजारोनी रे। दुनिया कसी दीवानी रे। फुलतानी रे। दुनिया कसी दीवानी रे। दुनिया कसी दीवानी रे। दुनिया कसी दीवानी रे। संतेर प्रमाण छ। अरे भाईयो, एके भाटा उभरोनी। वा, वा। समजरो छेनी? एक भाटा उभरन आणि दुसरे भाटान पूजरोनी। वा, वा। पायरी भाटाच छेनी। हाव रे। पायरी भाटाच छ। हा। आणि मुणांग मूर्ती बी भाटारच छ। पण एक एक हुबो छ आणि एक एक ठोकरो छ। हा। ये बी भाटाच छ आणि वय बी भाटाच छ। तार भाटाम जर भावना जर छेज नी, हा। तार भाटाम जर भावना विये, हा, वा। तो पायरीर भाटा बी जरी भावना जर रीनी, री, री। तो देव वतई प्रसन्न वच, वच। आणि आत बी प्रसन्न वच। इथे एक याडी एक छोरा लेतानी, वर सांभळो, एक याडी एक छोरा लेतानी रोडेप हुबी छ, केसार हुबी छ, हा। छोरान स्कूलेर वाट लगायर छ। वा, वा। छोरान शाळा वाट लगायर छ। लगाय। आणि दुसरे एक याडी वर बगलेती हुबी छ। हुबी छ। वर सांभळो। हा। याडी बी, ये बी याडीच छ, वय बी याडीच छ, वरोई बेटा छ, येरो बी बेटा। बेटा छ। पण ई याडी वो बेटान केरी छ वरल। हा। वरल याडी काई केरी? केरी। बेटा, आणि ई जत काई याडी बेटा लेन हुबी छ, हा। वो तो एक झाडू वाळो झाडू माररो रोडेप। मारो, मारो। झाडू वाळो? हा। झाडू माररो तो रोडेप। वा, वा। झाडू, जागा झाडरो छ। झाडू। तो वो छोरान केरी याडी। हा। वरल हुबी जो काई याडी, दो याडी हुबी छ। दो एक एक शब्द रतानी। वो याडी वो छोरान केरी बेटा। हा। इद ई जो वेला कररो छ नी। वा। ई वेला कररो छ नी, जू वेला करेर छ। वा, वा। जू तोर वेला करेर छ, तोन येती पेक्षा मोटो मनक्या बणेर छ। बणेरो, बणेरो। येर पेक्षा ज्यादा पिसा कमायेर छ। कमाय। अन तोन आचो बणेर छ। वा। मोटो बणेर छ। हनु केन ई याडी केरी। केरी। अन वो याडी वो बेटान केरी। केरी। बेटा, तोन कजो को ई जो जागा झाडरो छे नी, हा। ये जागा झाडेवाळेर, असे जागा झाडेवाळे आपणे भारतेमा रेणूच कोनी। हा। तोन आसो बणेर छ, आसो बणेरो। ये बी शिकवाडी देरी छ। हा। ये बी शिक्षण देरी छ। देरी छ। ये बी केरी छ, वय बी केरी छ। हा। ऊ केरी छ सारी समाजे सारू केरी छ। हा। आणि ई केरी म्हणजे स्वतःर हिते सारू केरी छ। वा, वा। याडी हितेर बात कच। वा। याडी हितेर बात कच। कच। याडी कच कोण प्यारे भाईयो, संसारेरी बाते कच। कच। याडी हितेर बात कच, याडी संसारेरी बात कच, याडी कच कोण पिसा कमायर कमाई कोण नातो तगादो बतावच, पण एक बात कूं तमेन, हा। याडी कने कल्याण करेनी। करेनी, करेनी। याडी ये शरीरेर, हा। कने कल्याण करेनी। वा, वा। कल्याण करतो बी, हा। तो एक संतच कच कोण कल्याण करच जीवेरो। खरं, खरं। बाकी कोई करेनी, कोई करेनी। शेरारेचा केलं। हमार धनु भिया काई कम शेरारो छ का याडी हुन? भिया काई कमी शेरारो छ का? ये याडी, हा। ये याडी काई कम शेरारो छ का? हा। येरच कंती सेकंड केरो छे। हा। ये याडी, ई तो फसावणीच रे। हा। ये याडी तो फसावणीच। ई फसानाकच मनक्या। हा। ई याडी फसावच। पण ऊ याडी, हा। कुणाची याडी? कुणाची? जेन याडी कचनी ऊ याडी र। र, र। गोपीचंदेर। वा, वा। याडी र ऊ। याडी बी र आणि एक संत बी र आणि एक गुरु बी र ऊ। वा, वा। ऊ याडी, ऊ याडी कल्याण करच। ई याडी कोनी, ई याडी तो, मत काय, मत कर। ई याडी, हा। बाप म्हणजे, हा, घरेल माई कच कोण सुंदूकेर ये पेना कच कोण ई करते ते हो। काई करते ते? हा, हानु सुंदूक मुंदूक लावा लोकोनी मेले नी माई डागळो घालतानी। या बापू ये सलाप पलाप डागळो मागळो घाले जाऊन सुंदूक मेले। हा। आणि हम माईर घरेम सुते वेरे। हम माईर घरेम सुते वेरे, माईर घरेम सुते वेरे न मार भियान इदी येर याडी, इदी येडी बेटो येर, येर याडी। ई भतीजोची, येर याडी न येर बाप दोई भारेर घरेम सुते वेरे। हा। भारेर घरेम सुते वेरे, हमारे कने डागळो पडो। पडो। दन न न न आवाज आयो। आयो। हम माईती आईनी जेर आंग ये दोई छपचारून छोड देन मार भियान मार भोजाई मार हमारे आंग। आंग। घरेर बार। हा। हम केरे, काय पडो रे? काय वाजो रे? हनु केरे, हा, वो तो ई कर रे। तो हमारा आंग उभे रे। वो काय पडो, काय नको भाग लागो। हा। पण तम डिग्री आहे, पण छपचार कच्च रे। हा। बाबू छपचार माई चिक लागो। हा। मार केर मतलब, वेळ संकट जेरो जीव जेन प्यारो रच। र, र। जेरो जीव जेन प्यारो। प्यारो रच। हा। मार नायके उंदरी एक केणी छे के राजहंसेर भजन बोल बा। पण राजहंसेर भजन मन काय आप ध्यान छेनी, कुणसे काळे बोलो चुन काय नको केलं। हंसेरी सांगते मा भेर, संतेरी सांगते मा संत। ए हा, हा। हंसेरी सांगते मा भेर, संतेरी सांगते मा संत। हंसेरी सांगते मा भेर, संतेरी सांगते मा संत। सांगते मा भेर, संतेरी सांगते मा संत। संतेरी संगते मा हासा। हासा, हासा। वर्षाना वर्षाना नदी पूर आला, लोटांगण घातला, लोटा लोटी। वा। पाणी पडरो दनदन, पाणी पडरो भुजंग जन, भुजंग कच भुजंग। वा, वा। भुजंग म्हणजे साप। ऊ साप कच को पाणी माई वेरान जारो, वेरान। जारो। दन दन पडरो। भुजंग जारो वेरा पाणी। बोल, बोल, बोल। ओय तारी जीवन ना। मार हसाबेती काई छे तो 2000 दियेरो भजन छ। कोनी के? 2000 दियेरो। वो भजन आज बी छ माकन। एक तो मार आदत छ, म मोटपण कोनी करो, तम कुणसोई भजन कनारो जरी के, वो भजनेर लेख, वो भजनेर दाड़ो, कना लखो जकोण, अन वो दनेर तारीख। आज बी तमेर प्रत्येक भजनेर मारकन वो तारीख छ, डेट छ, अन टोटल कतो लखन छ। मने मारे एक आदत, म आतेर भजन, वतेर भजन, आत हानु मन कनाई हुयो कोनी। मन कनाई हुयो कोनी। भजन आगड्या लखू छु, आगड्या देखू छु, पछ वो लखन वोन घोकू छु, घोकेर बाद मन पसंद जर पड़ो, तो वोन कचो फेर वही प्रिया वतारू छु, न तो वो कागदेन फेक दू छु। पसंद पड़ो तो रकाडू छु। समजरो छे नी? मार केर मतलब छु, 2000 दियेर भजन ताबे तो कत ध्यान रियू। तरी बोलेर प्रयत्न करू छु। पाणी पड़रो, अन पाणी पड़रो, पाणी पड़तू पड़तू कतो गंगान पूर आवगो, हाँ। अन साप कचो वेरान जारो, वेरान। जारो। अका करती आगो। कोई काढो राम रे भरे। बोल, बोल, बोल। पाणी करालो जाया। जा, जा, दे, जगा, दे, बाजार। माते, माते। जा, जा, दे, जगा, दे, बाजार। पाणी काढो चारे भार। बोल, बोल। बाबे गो चारे भार। जा, जा, दे रे, जगा दे बाजार। माते, माते, जा, जा, दे रे, जगा दे बाजार। जग जना लोटान जारो। लोटतो, लोटतो जारो। जारो। काकोळती, काकोळती आला, कोणी काढा मला। राजहंस पक्षी होता झाडावरी, मारुनी भरारी खेचुनी काढिला भुजंगाला। राजहंस पक्षी ऊपर झाडे बेटो रो। हा। आणि वर विचार, राजहंस म्हणजे सात्विक मनक्या। राजहंस सात्विक मनक्या। प्यारे भाईयो, सात्विक मनक्या आणि वन कीव आवगी। आणि कीव आवगी राजहंस के लागो, ई जो साप छ, ए सापेन खेचन काढू, वेरान जारोच करन खेचन काढो। काढो। भला किदो काई नाय? हा, कोनी किदो। राजहंस पक्षी होता वृक्षावरी, खेचुनी काढिला भुजंगाला। भुजंगेन खेचन काढो। काढो। येट काळा घातला न सावध झाला। ओहो, के लागो। भला काम किदो काई? पण सापेन काढो, सापेन काढते समजा येट काळा घाल लिदो, हा। अन फणी काढ लिदो। अन वो राजहंसेन के लागो, मन अब भूक लागरीच के लागो, म तोन खाऊ छु, तोन। खाऊ छु। तुका म्हणे ऐसी। हा। तुका म्हणे अभंग छु। तुका म्हणे ऐसी न करावे संगती। वा, वा। अन होईल फजिती जीवाची। जीवाची। आज संगती मत करो के लागो। वा। आप धनु भिया वरून बोलरो छेनी, गचप बोलू कोनी देणू, वर खेतारी आवत घालूच कोनी आपण। हा। वर आडीन तेडे तासे रुटरच मारो छु। हा। चुर्रोच। चुरोच करन छोड देरो। हा। वर सारू कोमा राते ले गणेश भियार बात। काय बंद पडरो तोन मोकळा, को को तोन। सांभळो को, सांभळो को। आपण गचप बोलरो मोकळा जारो। वरो काचोई बळ। हा। अन वरो काय कचू नीलोई बळ। हा। वरो सेज बळ। मनको वलटो सलटो बोलाले पण क्या आचो पण क्या वरो पूरोच काय हो। तम काई साधारण छेनी। वो हर वातेन खोटो पाड़रो छु। हा। अन वो खोटो पाड़रो म्हणजे काई? खोटो कोनी पाड़रो। वात सचो सत्यच केरो छु। केरो। एक वात आबार सांभळे एकदम। को कोनी गु? बिभीषण के लागो, बदमाश रे बेटा के लागो। बिभीषण के लागो, रावणार तांडरीन बिभीषण रकाळी दो के लागो। हनु जात की भिया? हा। हनु जात नी? हा नी। कोनी रे, उ तो नाळी। बोल, तू काय सांभळ रे? काय कोनी सांभळ रे तम? सुग्रीवेर उ वात वेगळी। हा। उ वेगळीच रे। हा। पण उ जो कचरी, वय काय वर म्हणे ती कोनी केरो। शास्त्र वतारी, पोथी वतारी केरोच। पण वरनार कारण बी छेनी रे काई न काई। हा। काई न काई कारण छ। पण भेन अतरा र वर कन। हा। पण उ लढाई जो रनी, सत्य असत्येर र। वा, वा। भाई भाईर कोनी रहू। हा, हा। समजरो छ का? भाई भाईर लढाई कोनी रहू, सत्य आणि असत्य। सत्य र बिभीषण सत्य सारू कचकोळ भगवानेर कचकोळ संगत किदो। हा। सत्य सारू अनु खोटे सारू इदे तमेन मालम छ रामायण केर गरज छे। जना बिभीषणे वटाडे। बिभीषणे, हा। जना, हा, येन कुंभकर्णे जना वटाडे। वटाडे। वटाडते समजे केला, काय रे के लागो, काबर कशेन वटाडे? काय छेनी के लागो, हनु करता हनु आते गीचन, अन हनु युद्ध चालरोच के लागो, तोन भिया बनारोच के लागो, जाव लागत। पण आवडी गलती काय वेगो के लागो, भिया काय करनाको? हा। भिया, हा। रावण, भिया काय करनाको, पण ई वात काय वेगी के लागो? हा। काय छेनी के लागो, फळण्या के लागो, रामेर तांडरी के लागो, लियायच, अन लाताणी अशोक वाटिका बसार मेलोच के लागो। अरे, अरे, अरे। वो कुंभकर्ण केरो। हा। न किदो वर हनु के लागो। भिया सारी वाते किदो र कलागो, पण पर स्त्री माता समान रच कलागो, दुसरेर बाई मनक्या पर नजरच न घालो र कलागो। अन आज कलागो भिया जो छनी, मन तो लड़नोच छ कलागो, विलाज छे कलागो, पक्ष ओर बदला मेलो छु कलागो, पक्ष ओर ले मेलो छु, मन लड़नोच लागच कलागो, पण येर माई मार हार छ, हा। ई मन मालम छ, छ। ई मन मालम छ, तरी पण मन लड़नू लागच। लागच, पण का लड़ो? हा। विभीषण लड़ो, कुंभकर्ण लड़ो, लड़ो। इंद्रजित लड़ो, बाकी से लोक लड़े। लड़े। पण एकलो जरा असो विभीषण। हा। म भाईर साथ दूनी कलागो, भले मार लोईरो नातो भी है। एक पेटे माईती जन्म लिदे भिया, हा। पण सत्य करता कलागो, म मरगो तो परवा छे, छेनी। पण मार भियार कलागो, साथ दूनी, म रामेर साथ दूचू, रामेर साथ दूचू। सतात रामेती चाले मारी अरे मान। हा। हा, रामेती चाले आपण। रामेती चाले मारी अरे मान। रामेती चाले आपण। वरकन चौकडियो राज र, वा। सोनेर लंका र, 80,000 तांडी र, 1 लाख बेटा र, 1.25 लाख नाती पोत र, हा। अतरा रणी र। हाव नी। कोईतरी जय घालच वर। एखादी पिदाडी तरी कच काय, हा। रावण की जय हो हनु कर। सांभळायचो का नाही? अरे, उ एक सीता प्रिया जकोण तेर नजर किदो, उ ई समाज छ, दुसरो छे। हा। ई समाज छ। ई एक सीता तेर नजर किदो, ई समाज आबेलगु माफ कोती किदो, अन दर दसरा वर पुतळा कर बाळस। बाळा, बाळा। एक सीता प्रिया। हा। तर भाई, मार केर मतलब, जो सक्को भाई पक्को बणो दुश्मन, हा। केर सारू, हा। सत्य सारू, जायदादे सारू कोनी। कोनी, कोनी। जायदादे सारू कोनी, पिसा सारू कोनी, तांडरी सारू कोनी, केर सारू कोनी, सत्येर कचकोण स्तंभ रोपेर अन सत्य सारू कचकोण भाला रोपेर, झंडा रोपेर, अन सत्य सारू भाईती दुश्मन हुयो, अन पण सत्यरो झंडा लगाय, सत्यरो झंडा लगाय। तो आज भी, हा। आज भी आपले तांडे मा एखादी मनक्या आवी है, सत्य सारू मर जाय। हा। पण खोटो कोनी करेवाळ। आज भी एक एक जो नसाब करच लोक, हा। सत्य सारू वात सत्यच क्रिया गोडो नमान करे बोलेनी। हा। अन गोडो नमान बोलेवाळो चुले कन वाते करेवाळो। हा। चुले कन वाते करेवाळो गोडो नमान बोलच, बोल। पण सत्य बोलेवाळो मनक्या खंबीर रच, आज भी केरी दबायम बोलेनी। बोलेनी, बोल। केरी दबायम बोलेनी। वा। तो विभीषण जो र, हा। केरी दबायम कोनी गो, भाईर दबायम कोनी गो, भाईरे पोतेर मोतेर दबायम कोनी गो, हा। मरगो तो चालिये करण लागो, पण सत्यर साथ दुक लागो, हा। अन सत्य कजगो राम र, राम। करण अबे लगा सेवा सादर किदो, तर भाईयो शांतपती सांभळे, घेऊया तमन तिरका सुख शांती जागा मळ, ईश्वर चरणी प्रार्थना करतानी कार्यक्रम समाप्त करतो छू। जय सेवालाल, जय नाईक साहेब, जय हिंद, जय महाराष्ट्र। धन्यवाद, धन्यवाद।